आज कर मेन मुद्दा रहे मीटिंग कर जे हमनी कर डुआरस तराई में जितना भी हमनी कर आदिवासी जब हमनी कर जो एजुकेशन पर्सन आए, शिक्षा वर्ग में आए, उमन के लेकर के आदिवासी के एक संगठन बनाए के लगिन हमनी डुआरस तराई के जितना है सब कोई को हमनी बुलाए रही और बुलाए करके हमनी कर एक आज एक मीटिंग भी होलक। ये मीटिंग में आने वाला दिन में जे 8 तारीख हमनी का तराई में एक मीटिंग हुई, उकर बाद में 15 तारीख नवंबर महीना में वीर बिरसा मुंडा कर सब मिल करके एक साथ में मिल करके हमने वीर बिरसा मुंडा कर जयंती मना और जितना भी हमने कर डुआरस तराई में जेमन एजुकेशन पर्सन आए, बुद्धिजीवी मन आए और जे भी हमने कर आदिवासी में समाज का लगन काम करे खोजन उमन के भी हमने बुलाए करके हमने आने वाला दिन में ये बिरसा मुंडा कर जयंती और आने वाला दिन में हमने एक बड़का एक संगठन बा कमेटी बनाए वाला हमने आही। ये जो संगठन बनी तो इस संगठन में कहाँ कहाँ से आदमी के जुड़ल जाए, माने माने डुआर्स कर डुआर्स कर खाली की तराई कर तराई डुआर्स कर दोनों जगह से आदमी इकर में हमने कर डुआर्स कर भी रहवाएं, तराई कर भी रहवाएं और हमने कर समूचा कहे जाल से जी भी कोना बस्ती समूचा जगह कर हमने कर इकर में कमेटी में हमने कर होवाएं। केको भी बात नहीं देवल जाई जे आदिवासी मन जिमन आए केको भी बात नहीं देवल जाई। अच्छा, जैसे कि हम इनके तनिक सुने में मिलक जे यूटी या तो केंद्र शासित राज्य जे हुई, तो इकर विषय में रौरे का कहे चाहब? इकर विषय में हमनी कर एखन हमनी कर के विषय में हमनी कोनो कोनो चर्चा हमनी कर विषय में हम नहीं कर ली। सबसे पहले हमनी कर एक आदिवासी का संगठन तैयारी हो, संगठन बनाब, उकर बाद में हुआ से हमनी यूटीआई के विषय में कोनो बात जे चर्चा हुई तो हाउस में चर्चा हुई, यही बात हो। अच्छा, रौरे कर परिचय? मेयर परिचय है कि अगस्तुस करगेटा, मैं कहकजाल से माल पंचायत समिति में आहूँ और आदिवासी कर समाज के उत्थान के लेकिन सब समय तत्पर रहन काम करूँ। मैं सामाजिक सेवा भी है, सामाजिक सेवा मैंने सेवा करूँ काम करूँ, यही हमारा परिचय है। सबसे पहले तो सबों को जोहार। आज विशेष यहाँ माल उदीची भवन में हमार लगभग डुअर्स और तराई कर कई सारा सामाजिक संगठन कर विशेष अगुवा मन आज यहाँ उपस्थित हो रहा है। एकर मूल कारण है कि बीते हमरे 2 दिन पहले साइली में एक मीटिंग होलक, वहाँ आज के डेट एक नियंत्रण हिसाब से करल जा रहे कि आज फिर से पुनः रविवार के दिन में यहाँ एक मीटिंग हुई और आज इस मीटिंग में फिर से एक रणनीति तैयार होला कि आवे के वाला 8 तारीख के तराई में भी एक मीटिंग हुई। इस मीटिंग कर वजह यह है कि हमार देश भीतरे जो भारत देश भीतरे जो हमार आदिवासी मन कर संवैधानिक अधिकार है से आज दिन ब दिन हनन होते, ओके पालन करल नहीं जाते और उकर से हमर जो आदिवासी समाज का अधिकार है से लिप्त होते जाते। यही कारण पूरा तराई डुअर्स कर आदिवासी समाज के बुद्धिजीवी वर्ग के एकजुटता करके अपन अधिकार के प्रति सचेतन करके अपन जे हक और अधिकार के ओके पुनः खड़ा करब कह के ही एक समाज संगठन बनाए कर तैयारी करल जाते। एखन देखे गेला कि तराई डुअर्स में बहुत सा संगठन है, आदिवासी अलग अलग संगठन है और अलग अलग एक मान है बा। आज बहुत सा संगठन में मीटिंग में आवे नहीं सकत बा, आम आदमी भी बहुत सा आवे नहीं सकत, तो उ मन के रौरे का कहेगा? मैं मन ले विशेष अपन से फिर तहे दिल से जोहार जनाते हुए एक संदेश वो मन कर संगे साझा करे चाहूँ कि इस समय आदिवासी काफ़ी संकट में आए, बहुत संकट में आए, विपद परिस्थिति उकर आई जा है। इसलिए जितना भी सामाजिक अगुवा मना के संगठन मना है से कृपा करके एक जगह आऊ, एक हो और अपन अधिकार के प्रति फिर से अपन लड़ाई के खड़ा करी। वही ले आज कर इस मंच के जरिए मैं सभी हमारे अगुवा मन से पुनः आग्रह करो ना विनती है कि बहुत विपद परिस्थिति में आदिवासी समाज खड़ा हो चुकी है। अब शायद अगर एक जगह नहीं आवल से हमार और बहुत भयंकर परिस्थिति बिगड़े सकेला। से कारण से सब अगुवा मन के एक जगह नाई के एक मंच बनाई दो, ये आशा करो ना मैं तमाम तराई डुअर्स में जितना भी सामाजिक संगठन बना सके एक होए के लागिन अनुरोध जनाओ। मैं चंदन लोहरा आदिवासी ग्राम सभा का अध्यक्ष है, संगे तराई डुअर्स संवैधानिक अधिकार मंच है उनका भी प्रेसिडेंट है। आज हमें बहुत खुशी कर बात है कि हमें अलग अलग घर से मिल के एक जगह एक अंगना में बैठली और आज यहाँ कर मीटिंग में विषय यही होला कि समाज में जे भी एखन बहुत सारा भूल भ्रांति चलत है, अलग अलग घर से हमें जे भी एक लड़ाई लड़ा थे से कि हमें एक दूरा में लाइन के एक जगह एक परिवार में के आगे समाज के आगे बढ़ाए चलते। विषय में भी थोड़ी चर्चा रौरे से तन्नी कुछ जाना। यूटी के विषय में तो एखन सिर्फ चर्चे चले, आगे आगामी दिन के एखन रूपरेखा तैयार नहीं हुई है, से एकर बारे में तो मैं कोनो कहे नहीं चाहे ना। जेकर रूपरेखा तैयार हुई और होले तो रौरे मन के हम जरूर जानकारी दो। थोड़ा कम डिस्कशन हुई है, लेकिन फाइनल कोनो ऐसा बात नहीं होला, जस्ट चर्चा हुई है। रौरे कौन सा संगठन से? मैं डुअर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी से। रौरे के परिचय? मोर नाम बिनता कुजुटे।